भोजपुरी इंडस्ट्रीज में सबसे बड़ा चोर अगर केहू बा त खेसारी लाल यादव। हर बच्चा के पता बा जे खेसरिया सबसे बड़का चोर भोजपुरी इंडस्ट्रीज में बा। जे अगर केहू सबसे बड़ा चोर केहू बा त खेसारी लाल यादव बा। ई सारा ऑडियंस के पता बा, सब केहू के पता बा जे सबसे बड़ा चोर अगर केहू बा तो खेसारी लाल यादव बा। काहे भाइयों सब लोग सुधर सकता लेकिन खेसरिया कहियो नहीं सुधर सकत। हाँ एगो ना होला भोजपुरी में कहावत कहल जाला जे चोरियो करे ऊपर से सीना जोरियो करे। रउआ सबे बताई लो जो ई गाना चोरी के विवाद ई आज से तो नहीं है भोजपुरी इंडस्ट्रीज में। ई परंपरागत खेसारी लाल यादव मतलब ये चीज के लेके आवत रहे और खेसारी लाल यादव ये सब में मतलब मास्टर बड़े जे थोड़ा सा खाली लिंक मिले के चाहिए खेसारी लाल यादव के तो मतलब ये चीज में परिपक्व बड़े। काहे कि खेसारी लाल यादव के लगे वो टाइप से कोनो गीतकार तो बाना जोन बढ़िया मतलब गाना लिख सके। खेसारी लाल यादव के लगे तो वो टाइप से कोनो गीतकार बाना जोन बढ़िया मतलब गाना लिख के दे सके। तो खेसारी लाल यादव का करिए चोरिये न करिए। चोरी तो करता रहे, एगो चोर होला ऐसान का जो मतलब चोरी कइल तो तनी गाल कम बजावेला, तनी कम बोलेला, लेकिन ये चोरियो करेला आ ऊपर से सीना जोरियो करेला। और सारा प्रूफ आप लोग शुभम सिंह जब ई रंगबाज गाना का शूटिंग होता रहे ना, ई मार्च मई के मतलब शूटिंग हो रहा सबे शुभम सिंह ऑफिशियल पे जाके देख सकिलो। वो शूटिंग के बाकायदा फोटो शुभम सिंह पवन सिंह के साथ डलले बड़े। ई बार बार लाइव आ जाता रहे, बार बार अपना टीम मेंबर से खेसारी लाल यादव बोलता रहे हमारे गाना चोरी हो गल, गाना चोरी। अरे चोर तो सबसे बड़का तू बड़ा। कहे कि तू आज तो पहल का बेर ई काम करत नहीं है, पहले भी बहुत सारा काम तू कर चुकल बड़ा। तो चोरी तू करता रही तो ठीक बा, लेकिन चोरी के ऊपर जो सीना जोरी करता रह ना एकदम मतलब थेथरलॉजी जो तू अपनावता रह जो जौन कैले बानी तो हम ही कैले बानी हमार कॉपी दुनिया के लोग करता तो तहार गलत फहमी बा। भोजपुरी इंडस्ट्रीज में सबसे बड़ा चोर अगर केहू बा तो खेसारी लाल यादव। हर बच्चा के पता बा जे खेसरिया सबसे बड़का चोर भोजपुरी इंडस्ट्रीज में बा। जे अगर केहू सबसे बड़ा चोर केहू बा तो खेसारी लाल यादव बा। ई सारा ऑडियंस के पता बा, सब केहू के पता बा जे सबसे बड़ा चोर अगर केहू बा तो खेसारी लाल यादव बा। काहे कि खेसारी लाल यादव के तो वो टाइप से केहू गीतकार बाना जे बढ़िया गाना लिख के दे दे। दोसर केहू के ना चोरी करके गाना गई है। रउआ सबे ई गाना के लिंकिंग के मिलल कहाँ से तो भूल चूक से मतलब OTT पे मतलब वायरल हो गई, भूल चूक से अपलोड हो गई गाना OTT पे वही जैसे वायरल हो गई। बाद में गाना के वजह से प्राइवेट कल गई वही जैसे गाना मतलब लेके गा दहले सेम मंत्र सेम धुन सेम म्यूजिक मतलब थोड़ा सा भी मॉडिफाई खेसारी लाल यादव ना कैले। वही दिन 15 मिनट पहले गाना के पब्लिक कर दहले। अब रउआ सबे बताई लो और एक दिन पहले आके बाकायदा टीम जौन अखिलेश कश्यप 2-3 दिन पहले लाइव आके खेसारी लाल यादव के बारे में कुछ उल्टा सीधा बोलने रहे। वो भी अथी कश्यप जी खेसारी लाल यादव के साथ बाकायदा वीडियो बनावता नहीं लो और वीडियो बनावला के बाद बोलता नहीं जे हम सारा टीम एकजुट है। तो एकजुट भैया तू लोग काहे ना हो बोलो, दूसरा के चोरी करके जब गाने गई बोलो तो एकजुट काहे ना रह बोलो। आपन तो लिखल गाना तार लोग के चलत नहीं के। काहे कि चुनाव के बाद खेसारी लाल यादव के लुटिया तो एकदम डूब गई बा, लुटिया एकदम डूब गई बा। उनके ना मार्केट में गाना चलता ना फिल्म चलता ना कुछ भी चलता, कुछ भी खेसारी लाल यादव के नहीं चलत। तो उ का करिया अब चोरी करे पे फिर से उतारू हो गए बड़े। खेसारी लाल यादव के चलते जितना छोटा सिंगर रहा बहुत सारा सिंगर अपन बोरिया बिस्तरा बांध ले जो भोजपुरी इंडस्ट्रीज में हमनी के सरवाइव ना कर पावल जाई जब तक खेसारी लाल यादव रही है। तो अब छोटा सिंगर के उठा कर वो चोरी करके गाना गा दे। बड़का के तो गावते बानी, छोटको के नहीं छोड़त।
चोरी करके गाना तो गावते बनी, ऊपर से लाइव आ जाता नहीं, गाल बजावे लगता नहीं, चोरी करी, ऊपर से सीना जोरी भी करी। जे तो हमरे गानवा ह लोग उठा के मतलब कॉपी करके गा डालेबा, तो लोग सब समझता, ऑडियंस को सब कुछ पता है। जो सबसे बड़ा चोर अगर कोई है भोजपुरी इंडस्ट्रीज में तो खेसारी लाल यादव है, क्योंकि चोर के टैग एकदम खेसारी लाल यादव के ऊपर लाग चुकल बा। अरे यार थोड़ा बहुत भी अगर शर्म होखे न, थोड़ा बहुत भी अगर शर्म होखे तो आपन लिखल गाना के वायरल करावो, आपन लिखल गाना के वायरल करावो। चोरी करके धुन, चोरी करके म्यूजिक, चोरी करके गाना के अंतरा गावल ई कोनो बड़ा काम नहीं है। केहू भी गा सकता, हमहू गा सकता, केहू भी गा सकता। तो आपन गीतकार के बोलत जे तनी बढ़िया गाना लिखस। अगर गाना तारा गीतकार के पास अगर गाना लिखे के कुबत नहीं खे तो बोलो, फिर हमनी के लिख के भेजे तनी जे तारा लगे गाव। लेकिन केहू मेहनत करके गाना लिखता, ओके गाना भैया चोरी मत कर। वो बेचारा कितना समय अपन गुजरले होई, कितना समय देले होई, तब वो एगो गाना लिखले होई। और गाना यही आस पर लिखले होई जब पवन सिंह गाना गई है तो एक पवन सिंह के गावल गाना के साथे साथे हमरो नाम होई, ई आस में राइटर लिखले होई गाना। लेकिन वो राइटर के तू गाना उठा के तू गा देता रहा चोरी करके, ई बहुत गलत बात बा खेसारी भाई। तो ई चोरी वाला जो सिस्टम बा, चोरी वाला अपन दुकान बंद कर दो। अपन मेहनत करके जो भी गीतकार बा ओकरा से बोला जो भैया चोरी करके तू लो मत लेके आवलो, हमर लगे चोरी करके कुछ भी लेके मत आवलो। और चोरी करके भी लेके आओ तो तू तो एक बार सर्च कर सकता रह, काहे कि आवाज तो तोहार बा, आवाज तो गीतकार के रहेला ना, आवाज तोहार बा, तू सर्च कर, तोहार रिस्पॉन्सिबिलिटी बनता गाना सर्च करे के। लेकिन गानो चोरी करता रहा, ऊपर से लाइव आके तमाम मतलब पैतराबाजी से मतलब चुकत नहीं खतू। और पवन सिंह के गाना मार्च अप्रैल के शूटिंग है। तहार जिन हीरोइन बड़ी न गानवा में प्रियंका, वो हर जगह लाइव में ये बोलते रही 2 महीना पहले गाना का शूटिंग भइल बा। तो एक मतलब तो चोर सबसे बड़का तू बड़ा, 2 महीना पहले गाना का शूटिंग भइल बा। अब पवन सिंह के गाना मार्च अप्रैल का शूटिंग भइल बा। तो तू बतावा चोर के बा? चोर तो तू ही बड़ा। तो ई जो चोरी कैले बड़ो तो सारा चीज अपन टीम के मैनेज कर ली। तो जे का बोले के बा का नहीं के बोले के, तू बोलता रहे कुछ और, तार हीरोइन बोलता रही कुछ और, तार टीम मेंबर आके बोलता लो कुछ और। तो ई चोरी वाला जो सिस्टम बना तुहार, ये के बंद कर दो। अपना मेहनत के बदौलत, अपना मेहनत पे भरोसा रखो, अपना मेहनत के बदौलत काम करो। काहे कि इलेक्शन के बाद, चुनाव के बाद तार लुटिया एकदम डूब गई बा। यह आदत रहल न तो जनता तारा के जैसे न करले बा न वैसे नकार दी। जैसे व्यूज खातिर तरसत न वैसे ही होई, ठीक न। तो हमारी वीडियो आपके कैसन लागल? वीडियो अगर बढ़िया लागल होके दबा के शेयर मारी जा। और चैनल पे नया बानी तो चैनल का जरूर सब्सक्राइब करी। मिलता नहीं कोनो दूसरा वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी।